तो संगवारी हो, हमन ला दूसरा बार फेंक देना हे गरी ला। तो चला फेंकथन। तो संगवारी हो, लगत हमन ला खींचना चाहिए। तो संगवारी हो, एला जोर से खींचे के वजह से एकर ये दम तोड़ दिस, मछली मर गे। जोर से खींचन, कहाँ निपोर ला बाँची, उतना जोर से पटकाइस। तो संगवारी, कुछ इस तरीका से एला निकाल लेना है। तो संगवारी हो, अतना से मैं, मतलब, खा के मैं मोर पेट के भूख मिटा सकता हूँ, एकर से मोर बहुत प्रोटीन मिलही। तो संगवारी हो, हमन ला लगत हे अब चलना चाहिए, इतना से मोर काम चल सकथे, मोर जितना जरूरत है उतना ही लेता हूँ। आप मन अगर 1 किलो पाना चाहते हो तो आप मन जितना हो सके गरी कर देता हूँ। तो मैं चप्पल उप्पल ला पहन लेता हूँ संगवारी हो। क्या बोलता है जानी, सनी, चुरा लेगा रानी। तो संगवारी हो, ये जगह काफी ठीक लगत है मोला। ये जगह ने मोला एकर जुगाड़ जमाए लगे। तो बैग ला रख लेना है, एला भी रखना है और ये हंसिया भी रख लेना है। तो संगवारी हो, सबसे पहली एला हमन ला साफ कर लेना है। तो कुछ इस तरीका से साफ करना है। तो मैं दस्ताना, ग्लव्स निकाल लेता हूँ, एकर किडनी निकाल सकता हूँ संगवारी हो मैं मछली के। संगवारी हो, धोए हो तो एल पोटके हो त कुछ इस तरीका से एकर अंदर निकलिस हे, जेल अंडा बोलथे। अउ ये मछली के नाम है बोरई। तो संगवारी हो, हमन ला अच्छा तरीका साफ कर लेना है सबसे पहले। तो संगवारी हो, ये हमन साफ कर चुके हैं। तो हमन ला सबसे पहले लकड़ी के जो झींटी बोलथे, तो हमन ला झींटी की जरूरत पड़ही। चलथन झींटी बा। तो संगवारी हो, कुछ चरौटा काड़ी के झींटी, जेकर मदद से मैं ह एला, मछली ला भूंज के खा सकत हूँ और भूख ला मिटा सकत हूँ। तो सबसे पहले हमला करना कुछ नहीं है, दे मछली साइड में रख देना है और झींटी मन ला टोर लेना हवय, नान नान छोटे छोटे। तो संगवारी हो, ऐसे आप मन ला टोर लेना है और ये दे आगू कुती थोकन दू ठंगिया रखना है और सीधा ऐसे करके गड़िया देना हवय अच्छा मजबूत तरीका से। तो कुछ अउ झींटी ते मन ला टोर लेथन संगवारी हो। तो संगवारी हो, कुछ इस तरीका से हमन ला गड़ा लेना हवय। अउ अब एक पतला से अउ काड़ी टोर लेना है आप मन ला। संगवारी हो, करना कुछु नहीं, आप मन ला सीधा एला भोंग देना हवय मछली ला। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं कौन से तरीका से डालत हूँ तेन ला। तो संगवारी हो, कुछ इस तरीका से हमन ला रख देना है और एकर बीच में आगी बारना है। तो संगवारी हो, मैं हमर बैग के जेब में कुछ सामान माचिस तक निकाल लेत हूँ मैं। तो संगवारी हो, आप मन ला माचिस ला निकालना है और करना कुछ नहीं, सीधा एक काड़ी निकालना है और बोलना है, "मार माचिस, डौकी लइका नी बाचिस।" तो संगवारी हो, आप मन ला बोलना है, "मार माचिस, मार माचिस, डौकी लइका नी बाचिस।" तो संगवारी हो, हमन ला कुछ इस तरीका से जला लेना है ला। संगवारी हो, पहले ये काड़ी जलाए हो, ओका ओम नहीं जलिस हे, तो दूसरा काड़ी मैं ट्राई करता हूँ, दू काड़ी डाल के देखो। मार माचिस, डौकी लइका नी बाचिस। संगवारी, कुछ इस तरीका से हमन ला जला लेना हवय। अबे कौन है बे साला इतना धुआं उड़ा? कौन है बे? साला मछली भूंज रहा है बे जंगल में बे। हमर आगी तैयार हो गया, आप मन देख सकत हो कौन से तरीका से भुंजात हमर मछली ह। साला इतना ज्यादा धुआं बे। एकर से मैं मोर पेट के भूख ला मिटा सकत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, कुछ इस तरीका से भुंजा गे। तो हमर मोला निकाल लेना है। एम लकड़ी घुसारे संगवारी हो, लकड़ी जर गे अउ मछली भुंजा गे। काफी अच्छा सुगंध आत संगवारी हो, एला प्यार से भूंजी बोले जाथे। तो संगवारी हो, चख के देखथन। तो संगवारी हो, ए मन ला खा ले। अबे 4 साल से डिस्कवरी कर रहे हैं बे। मछली भूंजत हव। तो संगवारी हो, कुछ इस तरह से है। अउ खाए से मोला बहुत प्रोटीन मिलही। अबे मछली भूंज रहे हो बे जंगल में बे। अरे मछली भूंजत हों रे मोर दादा, जंगल में डिस्कवरी बनाय ला हों, खान देबे। अब कुछ खिला देते तो मेहरबानी हो जाती है। ए ले रे दादा, आधा माधा तहूँ खा रे। ए ले, ए ले, धर, ए ले, ए ले। अरे अब बस, दे रे बाप। अब बस। इतना में तो अपन 2 हफ्ते तक जिंदा रह जाएगा। अबे चार। तो संगवारी हो, हमन ला पानी पी लेना है, लेकिन संगवारी हो, अगर मऊहाटी वहाटी के दारू हो जाती तब मजा आ जाती। चार। हम कौन है बे? मऊहाटी नाम है हमारा। अउ मिलही का जी दारू वारू? दारू तो, दारू अगले पार्ट में मिलेगा।